हम ई घर में प्रवेश करब, सबसे आगे का कहे के है? ई घर में शांति। उसने कह के ढुके खाने गरियाते बना के ढुके। गुड मॉर्निंग सबों को, ईसु सहाय। फिर से आप सबको स्वागत करते हैं सोए ब्लॉग में। सबों को ईसु सहाय और जय ईसु। तो आज का डेट है 19 मई 2025 और मैं आया हूँ आईडीसी कुलुंगा। यहाँ पे एक इनविटेशन मिला है, यहाँ पे एक कार्यक्रम है, तो इसलिए मैं आया हूँ। और अगर आप लोग यह लोकेशन बोले तो झरतरंग संत आर्नोल्ड स्कूल के बगल में सामने इस तरफ स्कूल है। मैं उधरी से आया, पर शायद मैं लेट हो रहा हूँ, तो ये सोच के मैं ब्लॉग वीडियो नहीं बनाया, डायरेक्ट यहाँ पे आया। और इसको कहते हैं बिजला टोली, आईडीसी बिजला टोली कहते हैं। और ये जो एरिया है, ये प्लांट का एरिया है। सब तरफ अगर यहाँ पे आप लोग देखेंगे तो प्लांट ही आप लोगों को देखे ही देगा। तो यहाँ पे एक कार्यक्रम है और यहाँ पे आप लोग देख सकते हैं welcome gate. और अंदर चलेंगे और अंदर चल के जो बहन मुझे इनविटेशन न्योता दिए हैं, उनसे बात करेंगे कि आज क्या कार्यक्रम है, उनसे जानेंगे। तो आइए, मैं आप लोगों को लेके चलता हूँ। तो मैं इस तरफ से आया, वहाँ पे एक जोड़ा टाँकी है, टाँकी हो कर के इधर। इसे तो मैं पहले बार यहाँ पे आ रहा हूँ, पूछ पूछ के आया। इसको कहते हैं बिजला टोली बोल करके बताए। तो ये welcome gate है, अंदर चलते हैं और पूछेंगे कि कार्यक्रम क्या है। तो यहाँ पे मैं ये जो एरिया है पहले बार आया, वैसा तो आया हूँ पर ऐसा कार्यक्रम सब में कभी नहीं आया हूँ। तो इस तरफ है उनका घर। तो शायद यही वाला घर है। जय सु और कैसा नहीं? हाँ, ठीक है। तो टौरे न्योता कर ली, ओकर लगिन बहुत बहुत धन्यवाद। तो ई गांव के ई टोली के का है ना, और आज का कार्यक्रम रखल है उसका ओकर विषय में तनिक जाने के चाहिए। ई टोली के नाम है बिजला टोली और मैं एका परिवार से, मोर नाम है सीमा एका। और आज के मुख्य मतलब प्रोग्राम है के मैया स्नेहा एका पहला परम प्रसाद ली है, उकर धन्यवाद मिसा और घर आशीषा है। हाँ। तो बिजला टोली कहल, उकर बाद और आईडीसी एरिया में आवेल ना? हाँ, एगो आईडीसी एरिया कलुंगा परिस। कलुंगा परिस। हाँ। अच्छा, तो ठीक है, गौरी के बहुत बहुत धन्यवाद न्योता देवे के लगिन। धन्यवाद। ठीक, जय सु। जय सु। ये आईडीसी एरिया में आता है बिजला टोली और यहाँ पे आज ये जो बहन का बेटी है वो पहला परम प्रसाद लिए उनका पार्टी है और घर संस्कार है। और ये जो फैमिली है, ये परिवार है, अर्शी कलिसिया से आते हैं और इन्होंने मुझे न्योता दिया, इसलिए उन सबको बहुत बहुत धन्यवाद। तो स्टेज उस तरफ बनाया गया है, उधर चलेंगे और देखेंगे। तो इस तरफ इस प्रकार है, इधर चलते हैं। ये इस प्रकार है और यहाँ पे अगर आप लोग देखें तो सामने ही रेल लाइन है, वहाँ पे दिख रहा है रेल लाइन। और ये क्या है, आयुष्मान आरोग्य मंदिर। और इस तरफ डाटा है ना, डाटा ऑन कर रहे हैं। तो यहीं पे आज का कार्यक्रम होगा, देख सकते हैं इस प्रकार से। डेकोरेशन हुआ है और इस तरफ शायद किचन है, इस तरफ खाना पीना बन रहा है। अभी काम सब चल ही रहा है इस प्रकार से। तो अभी पहले घर आशीष होगा, घर का इनॉग्रेशन होगा, उसका बाद अगला कार्यक्रम होगा। तो हम लोग जा रहे हैं अभी घर के ओर। पिता, पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन। इस घर और इसके सब निवासियों को शांति मिले। प्रिय भाइयों बहनों, ख्रीस्त ने कुमारी मरियम से जन्म लेने की कृपा की और वे हमारे बीच रहे। उन्हीं से हम उत्साह भरी प्रार्थना करें कि वे इस छत तले प्रवेश करने और इस घर को निज उपस्थिति से आशीष देने की कृपा करें। यीशु ख्रीस्त यहाँ आपके बीच रहें, आप में पारस्परिक प्रेम पोषित करें, आपके आनंद में भाग लें, आपका दुख हल्का करें और आप ख्रीस्त के आदेश और उदाहरण से संचालित किए जाकर सर्वप्रथम इसकी चिंता करें कि यह नया घर प्रेम का निवास स्थान हो, जहाँ से ख्रीस्त के आध्यात्मिक सुगंध दूर दूर तक फैल जाए। यीशु ने अपने शिष्यों से कहा, तुम जिस घर में प्रवेश करते हो सबसे पहले यह कहो, इस घर को शांति। यदि वहाँ कोई शांति के योग्य होगा तो उस घर पर तुम्हारी शांति ठहरेगी, नहीं तो वह तुम्हारे पास लौट आएगी। उसी घर में ठहरे रहो और उनके पास जो हो वही खाओ पियो, क्योंकि मजदूर को मजदूरी का अधिकार है। घर पर घर बदलते ना रहो। जिस नगर में प्रवेश करते हो और लोग तुम्हारा स्वागत करते हैं, तो जो कुछ तुम्हें परोसा जाए कि रोगियों को चंगा करो और उनसे कहो, ईश्वर का राज्य तुम्हारे निकट आ गया है। हमें निवेदन विनती करो। इस पुत्र स्वर्ग और पृथ्वी के स्वामी ने मनुष्य बनकर हमारे बीच निवास किया। हम हर्षित मन और कृतज्ञतापूर्ण हृदय से उन्हीं की दुहाई दें और बोलें, हे प्रभु तू हमारे साथ रह जा। हे प्रभु तुम्हारे साथ रह जा। हे प्रभु यीशु ख्रीस्त, मरियम और योसेफ के साथ रहकर तूने पारिवारिक जीवन को पवित्र किया। इस घर में हमारे साथ रहने की कृपा कर, जिससे हम तुझे अपना अतिथि माने और परिवार के शीर्ष के रूप में आदर दें। हे प्रभु हमारे साथ रह जा। सारा निर्माण कार्य तुझ में ठोस रूप से आगे बढ़ता और पावन मंदिर में परिणत हो जाता है। ऐसी कृपा कर कि इस घर के निवासी एक साथ मिलकर पवित्र आत्मा में ईश्वर का आवास बन जाए। हे प्रभु हमारे साथ रह जा। तूने अपने भक्तों को सिखाया कि वे अपने घर का निर्माण दृढ़ चट्टान पर करें। यह वर दे कि इस परिवार का जीवन दृढ़तापूर्वक तेरे वचन से जुड़ा रहे और इसके सदस्य सब विभाजन से बच रहकर उदार हृदय एवं तत्पर मन से तेरी सेवा करें। हे प्रभु हमारे साथ रह जा। निज घर के अभाव में तूने दरिद्रता में आनंद पाया और मित्रों का आतिथ्य स्वीकार किया। ऐसी कृपा कर कि जो कोई आवास की खोज में है वे सब हमारी सहायता से घर कहलाने योग्य निवास स्थान पाएं। हे प्रभु हमारे साथ रह जा। हे प्रभु अपने सेवक सेविकाओं की सुधि ले, जो आज इस घर का उद्घाटन करते हुए तेरी आशीष की याचना करते हैं। इस घर में रहते समय वे तेरी शरण का अनुभव करें, आतिथ्य का सुख भोग करें, जब तक इन्हें तेरे पिता के घर में अपने लिए तैयार निवास पाने का सौभाग्य प्राप्त न हो। तो युगानुयुग जीता और राज्य करता है। गीत गाओ। आशीष अपने इसी घर में बरसा दो प्रभु प्यारे, बन जाए यह सुंदर धाम, तेरे ही प्रभु चरण तले। ओ ख्रीस्त की शांति हमारे हृदय में विराजे, ख्रीस्त का वचन प्रचुर रूप से हमें वास करे, जिससे हम जो कुछ कहें या करें, यह सब कुछ प्रभु के नाम में किया करें, ख्रीस्त हमारे प्रभु के द्वारा। आमीन। पिता, पुत्र, पवित्र आत्मा की महिमा हो। जैसे आदि में थी, अब सदा। प्रभु आप लोगों के साथ हो। और हमारे आत्मा के साथ। सर्वशक्तिमान ईश्वर पिता, पुत्र और पवित्र आत्मा आप सबों को आशीर्वाद प्रदान करे। बिहन बेरा जखन सूरज उगि गेला, बगिया में सूरजमुखी फूल फूल गेला। ओहे बेरा प्रभु हमके बेदी पासे बुलायला, ओहे बेरा यीशु हमके आपन पासे बुलायला। बिहन बेरा जखन सूरज उगि गेला, बगिया में सूरजमुखी फूल फूल गेला। बिहन बेरा जखन सूरज उगि गेला, बगिया में सूरजमुखी फूल फूल गेला। स्वर्ग धरती केर प्रभु बनाया, शोभे मनवा के मुक्ति देवाया। धरती केर प्रभु बनाया, शोभे मनवा के मुक्ति देवाया। चला जब प्रभु के पासे, चला जब बेदी के पासे, ओकर महिमा सब गावे, ओकर महिमा सब गावे। बिहन बेरा जखन सूरज उगि गेला, बगिया में सूरजमुखी फूल फूल गेला। बिहन बेरा जखन सूरज उगि गेला, बगिया में सूरजमुखी फूल फूल गेला। बेटी स्नेहा एका नया घर, नया धर्म, नया परम प्रसाद ग्रहण कर लें, इकर लगिन ईश्वर के धन्यवाद और पवित्र जीवन में आगे बढ़े के लगिन, उकर अच्छा पढ़ाई लगिन और अच्छा स्वास्थ्य मिले लगिन, ईश्वर से आशीष कृपा मंगात हैं और ये नया घर बना बना है, उकर ईश्वर के आशीष कृपा हो, ताकि उमनक परिवार में एकता, मेल प्रेम और विश्वास में बढ़े बढ़े परी। ई सब मतलब लगिन पवित्र मिसा अगुस्टिन एका के परिवार की ओर से चढ़ल जाते। बोआस का बहुत दिन से बीमार में पड़ल रहें, ओकर चंगई के वरदान मिलो, ई लगिन पवित्र मिसा। मोए मीसा शुरू के आगे मोए फादर के और जितना भी हमार गोतिया मन उपस्थित है, उमन के भी स्वागत करत हूँ। और एखन हमें मीसा शुरू करागे हमें मोए परिवार के विशेष करके वो कैंडल लाइटनिंग हुई, तो इसे लाइटिंग हुई, हमारे कैंडल के जलावे, एगो गोटे चिन्ह है कि हमें आगे इंजोत हुई कि आगे बढ़ा मीसा के शुरुआत में है। तो मोए नाम कर्मो वही समय आए के एक एक जन जलाब के कैसरा। तो फादर, परिश फादर के मैं अनुरोध करूँ वो एक तो कैंडल और एक साथ में हमारे विकसित आनंद और आबा और प्रेमलता होरो, उर्सेला इक्का, दोमनी। डोमनिक एक्का, ओकर जोसेफ एक्का, ई सब आवे और लाइटिंग कैंडल के जलावे। ये सब हमारे एक का परिवार से जुड़ाला है, बड़ा पापा मन के और काका मन के, बड़ा माँ भी हैं। ईश्वर के धन्यवाद देवेन और घर परिवार में ईश्वर के आशीर्वाद हमेशा बन रहो। और साथ साथ स्नेहा एक्का जो यीशु ख्रीस्त के पहली बेर अपन जीवन में ग्रहण कर हैं, हमें ईश्वर के धन्यवाद देविन और विनती करील कहे दे हमेशा अपन जीवन में अपन मन दिल में स्नेहा एक्का यीशु ख्रीस्त के उपस्थिति के अनुभव करवाएं और अपन जीवन के बेस बनाए पारवाएं। तो चला हमें धन्यवाद स्वरूप ये पवित्र मिस्सा बलिदान में भक्ति भाव से भाग ले जाओ। हमारे प्रभु यीशु ख्रीस्त की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबों को प्राप्त हो। और आपके आत्मा के साथ। ख्रीस्त में प्यारे आयो और भाई बहन मन, हमार जीवन ईश्वर कर देवल वरदान ही के और ये जीवन के जियत में ईश्वर हमार साथ रहना, ईश्वर हमें के अपन आशीष और कृपा देवेना। हमार जीवन में जे कोनो भी होवेल ईश्वर के इच्छा कर अनुसार होवेला। और आज खुशी कर दिन है कि हमें नया घर कर आशीष करत और ये भी ईश्वर कर आशीष और कृपा से संभव होलक कि मन एक नया घर तैयार करे पारले। और चले चला हम ईश्वर के धन्यवाद देव और विशेष रूप से विनती करब कि परिवार में ये घर में हमेशा मन ईश्वर के उपस्थिति के अनुभव करवाएं। चला हम पुत्र मिसा बलिदान के शुरू करे करागे अपन मन और दिल के जांच करब और अपन करल पाप गुनाह ले ईश्वर से क्षमा मांगब। हम सब मिलकर बोले, बहनों, मैं सर्वशक्तिमान पिता परमेश्वर और आप लोगों के सामने स्वीकार करता हूँ कि मैंने मन वचन कर्म से और अपना कर्तव्य पूरा न करने से अपने कसूर से अपने भारी कसूर से और पाप किया है। इसलिए मैं उनसे सब स्वर्गदूतों, सब संतों और आप लोगों से हे भाई और बहनों विनती करता हूँ कि आप मेरे लिए प्रभु परमेश्वर से प्रार्थना करें। सर्वशक्तिमान ईश्वर हम लोगों पर दया करे और हमारे पाप क्षमा कर हमको अनंत जीवन प्रदान करे। गीत नंबर 382 पेज नंबर 78। मुझको देना दया तेरी प्रभु, मुझको देना दया तेरी, दया तेरी प्रभु, दया तेरी, दया तेरी प्रभु, दया तेरी, मुझको देना क्षमा तेरी प्रभु, मुझको देना क्षमा तेरी, क्षमा तेरी प्रभु, क्षमा। मुझको देना दया तेरी, प्रभु मुझको देना क्षमा तेरी, प्रभु मुझको देना कृपा तेरी। महिमा प्रभु के गूंजे रे दुनिया में। स्वर्ग में दोष का तेरा रहना, दुनिया में मनवा गावना रे। महिमा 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 प्रभु के गूंजे रे दुनिया में। महिमा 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 प्रभु के गूंजे रे दुनिया में। स्वर्ग के बानले ईश्वर, स्वर्ग में दूत मन के भर देले। दुनिया के बानले ईश्वर, दुनिया में मनवा के भर देले। स्वर्ग में दूत संत गाते रहना, दुनिया में मनवा गावना रे। महिमा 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 प्रभु के गूंजे रे दुनिया में। महिमा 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 प्रभु के गूंजे रे दुनिया में। তোকে মই খোজো না, তোকে মই চাहो ना, आओ प्रभु मोर जीवन में। आकाश के देखो ना, तारीगन के देखो ना, मोर तोरे आई दियावी मोके रे, तोरे आई दियावी मोके रे, तोरे आई दियावी मोके रे। प्रभु मोर संगी रे, हाय रे मोर संगी रे, हाय रे मोर संगी रे। তোকে মই খোজো না, তোকে মই চাहो ना, आओ प्रभु मोर जीवन में। তোকে মই খোজো না, তোকে মই চাहो ना, आओ प्रभु मोर जीवन में। Hallelujah, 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 hallelujah. आवा गावा भयंकर महिमा रे, आवा गावा भयंकर जया गान। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपके आत्मा के साथ। संत लूकास के अनुसार पवित्र सुसमाचार। हे प्रभु, तेरी महिमा हो। यीशु ने अपने शिष्यों से कहा, तुम जिस घर में प्रवेश करते हो, सबसे पहले यह कहो, इस घर को शांति। यदि वहां कोई शांति के योग्य होगा तो उस घर पर तुम्हारी शांति ठहरेगी, नहीं तो वह तुम्हारे पास लौट आएगी। यह प्रभु का पवित्र सुसमाचार है। हे ख्रीष्ट, तेरी स्तुति हो। अगस्टिन और सीमा जे मन अपन मेहनत से ई घर के तैयार करना है। स्नेहा जो यीशु ख्रीस्त के अपन जीवन में, अपन हृदय में पहली बार ग्रहण करना है। ये सब कर ले दरकार है हमें ईश्वर के धन्यवाद देव। और तब जेले के संत पौलुस कहें कि आज मोय जे कुछ भी आहो, ईश्वर के कृपा से आहो। हमर जीवन में ईश्वर कर कृपा हमेशा बन रहेला। दरकार है हमें ओके अनुभव करब, ओकर ले हमें ईश्वर के धन्यवाद देवब। आज कर पहला पाठ में हमें ईश्वर कर प्रेम कर बारे में सुनेल कि ईश्वर हमें के कहियो नी भुलाए ना। ईश्वर हमें के कहियो नी छोड़े ना। और आज ओकरे चिन्ह हमें कहब कि हमें ईश्वर के धन्यवाद देवे के लिए ई ठाव में जमा होही। ईश्वर हमर संग है रहना। आज कर सुसमाचार में हमें दो चीज कर बारे में सुनेला। यीशु ख्रिस्त अपन चेला मन के कहना कि तोहरे जे कोनो भी घर में जाला, घर में जाके सबसे पहले का कहे कहेन, का कहे लगा है, इस घर में शांति। शांति। हमें जे भी घर में आओ सबसे आगे हमें का कहे है, यीशु ख्रिस्त जे लेके कहला है ने, जे नया घर कर उद्घाटन या तो आशीष होवत है, जे मन भी हमें घर में प्रवेश करब सबसे आगे का कहे है, ई घर में शांति। उसने कह के ठुके खाने गरियाते मना के ठुके। जे कोनो यीशु ख्रिस्त कहेन तोहरे घर में प्रवेश करबा सबसे आगे कहबा ई घर में शांति। केकरो घर में हमें जे सबसे आगे हमें के यीशु ख्रिस्त जे कहे कही है, जे सिखा है उके कहे है, वो एक चीज होलक। दूसरा चीज यीशु ख्रिस्त आगे कहे ना, अगर वो घर में वो शांति के लायक के होबे होले तो वो शांति घर में ठहरी। तो दूसरा जरूरी चीज है कि हमें हमारे परिवार के शांतिमय बनाओ, ईश्वरीय शांति के ठाव बनाओ, और तब वो परिवार में ईश्वर के शांति ठहरी। और ये परिवार के हमें ईश्वर के ईश्वरीय शांति का ठाव काले के बनाए पारिला होवे पारिल। सबसे पहला हमें हमार नवा घर में ईश्वर के ठाव देवब। आज जे लेके हमें आशीष या तो उद्घाटन करत ही, हम ईश्वर के आशीष कृपा मांगत ही, आज भर नहीं लेकिन रोज दिन हमार घर में हमें के ईश्वर के आशीर्वाद ले विनती करे है। ईश्वर के बताल कहल ये शिक्षा है उके वचन के माध्यम से प्रार्थना या तो बाइबल अध्ययन और मनन करे के द्वारा उकर वचन के ठाव देवे के द्वारा ईश्वर के वचन हमारे जीवन में शांति लानेला। हमें परिवार में नवा घर में एक दिन नहीं लेकिन रोज दिन ईश्वर के वचन के ठाव देव, ओकर अध्ययन करे कर द्वारा, ओकर ऊपर मनन करे कर द्वारा, और एकर द्वारा हमें हमर परिवार के ईश्वरीय शांति के परिवार या तो ठाव बनाए पारेला। और तब जे मन भी घर में प्रवेश करबे वो मन भी ईश्वर के उस शांति के अनुभव करबे। जे मन भी परिवार घर में प्रवेश करबे वो मन अनुभव करबे कि सचमुच में ईश्वर ये परिवार में उपस्थित है। जहाँ प्रेम है वहाँ ईश्वर है, या तो जहाँ ईश्वर है वहाँ प्रेम। क्या कैसे क्या उपहार दूं, मैं समझ ना पाऊं, मुझे बता दे प्यारे प्रभु, क्या पसंद है मेरे प्रभु, उसे तोड़ लाऊं तेरे दिनों राती मैं सोचो ना, दिनों राती मैं सोचो ना, लोभ लालच में मैं डूब जाना, दुनिया के माया मोह में फंस जाना, लोभ लालच में मैं डूब जाना, दुनिया के माया मोह में फंस जाना, मोर प्रभु यीशु प्यार करेला, शैतान और पाप से मुके बचला, मोर प्रभु यीशु प्यार करेला, शैतान और पाप से मुके बचला।